त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। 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 त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्।
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ
त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्। ॐ त्रिपुरादेवी च विद्महे कन्यारूपिणी धीमहि तन्नो कन्या प्रचोदयात्।